लावडी बघ म्हणता म्हणतो बाई चिक्के म्हणतो बाई इथे इंदू इथे इथू इथे बाई इथू बाजू इथू इथू बदलावडी इथे लावडी बाई काल परल बदल काल कधी येऊ लावडीचं पोरं बाई हा लावडी कसा हा काल कधी येऊ कसा हा ओ हा ओके हा देव कसा म्हणतो देव कसा आपण म्हणताय देव कसा देव कसा हा कपडे सुकले जात नो हा मी आठवीला बाबा कपडे सुकले जात बाबा आणि बाई ना ताकद झाली ताकद का करला का माता ठीक आहे बाकी झाले बघ जायो चल का कोण वो मुझे ठीक है बात बे माता को सामने दिल में गुस्सा दे यार बता अच्छा मारे राणे रीते पाठ पाड़ा बस थोड़ा सा बुरा का बड़ी सुकून थोड़ा सा बुरा का बड़ी सुकून थोड़ा बुरा का बड़ी सुकून देखा को देखा को aku, ah, dari kita ni makan ni tadi, tak ada diso, bata, kiri tu cara mana kan, bata gimana? Bata biadi, ah, nak milu sila dirani, kerja, hak bagaimana nak song mati teh, bata, ah, nak kiri tadi, hiki bita tadi, ada jadi nak kena mati, ada saja kesulit tu, bata beres tak apa, ah, चल काको सुख से मत उनके हजार बात है तो बोल रहे गाजल बात पे बोलते सुरसी पे बता सुरसी कते बस पे ना वो का बात मेरे काको माल बात की ने इंसान बा अगुदी कपड़े सुख पर माल सुख पर की ने कपड़े सिवा माला जाके बाती माला जाकी गाड़ दिन जा खाई बाला इनके ना का फर तो ना माल माल दे फर माल वाच लो बद निकलेंगे कैसे भाई बात आ गया ए उदा गाड़ दे का कोई ना निकले बाग दितो नो
Kako, tingin itu kau sonor kako. Itu kita kako. देव कसा ते kan Itu dia lihat bohongan tuh. आता पोरं धावतो आता बरोबर काय सांग Aku baik kali म्हणजे kako. काय ते बोल रे यांची की आपल्या पे येतो मी भीते म्हणजे जे वाहनची Itu tahu kako. आकेन सुन कधी झाली सुका Jauh itu kako. हा आकेन मान की बोल Sebutnya, langsung kali bohong. Itu kau mantap barang. Mata baik kawan tuh. Suara seling itu. मोळा मोळी मस्ती Bayan suka bayo, jadi kalirinta. आता खालून गेला पोरं बघतो ना मग खालून गेला काको बुच्चील पे काको क्या जात रे काको हा मेरे लगे लोई Malah baik mah. भाई Ikan nang ngepor itu tempat apa? Ngepor apa ya? Sikwato ke. गडी थोडा येईल रे रे ला रे ला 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 रे ला रे ला काको कुठे बोलत रे काको काको ए काको काको ए काको बोले काको काको ए काको ए काको वर काको ए काको ए काको ए काको इके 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 काको इके bisa mati bangga aku Bandang merah pisau nang merah gini. Mau baru pisau di tak parisan aku. Kondisi laksana batai sih. Batai so dia aku no. Itu lak tanal gitu tuh. Hah?